भली महफ़िल में अल्लाह ताला तव्हां असां खे अचण जी सआदत नसीब फरमाई। अल्लाह मिठड़े खां दुआ है अल्लाह ताला सभिनी जो अचण वेहण ॿुधण ॿुधाइण पंहिंजे बारगाह में मंजूर ऐं मक़बूल करण फरमाए। अल्लाह साईं खां दुआ है अल्लाह ताला हिन शादीअ खे शादी खाना आबादी बणाए। अल्लाह ताला इन जोड़ के ता हया पाण में प्यार ऐं मोहब्बत जी ज़िंदगी गुज़ारण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अल्लाह ताला खे सालिह औलाद जो तोहफ़ो नसीब फरमाए। बिरादर मोहतरम उबैदुल्ला अल्लाह ताला संदन उमिर इज़्ज़त में बरकत फरमाए। असांजो तमाम पुराणो दोस्त आहे। वेखे चइजे क़ारिउल क़ुरान अलहाज हाफ़िज़ गुलज़ार अहमद साहब वो भी असांजे पुराणनि साथियुनि मां हिकिड़ो साथी आहे। वरी ॿियो असांजो दोस्त बिरादर मोहतरम खान मोहम्मद खान साहब वो भी असांजे पुराणनि साथियुनि मञा हिकिड़ो साथी आहे। मूंखे बेइंतिहा ख़ुशी आहे अॼु मां भाउ उबैदुल्ला जे फ़र्ज़ंद बिरादर मोहतरम ख़ालिद महमूद जी शादीअ में शरीक आहियां। मूंखे भाऊअ ॿुधायो त महिरबानी करे तारीख़ जो मां ख़ालिद जी शादी थो करां। मां वटि तारीख़ वांदी कोन पोइ ॻोल्हे ॻोल्हे इहा हिकिड़ी तारीख़ जो इंतिख़ाब कयोसीं। पोइ मशवरो बि थियो। पोइ भाऊअ जो नंढड़ो अल्लाह ताला उनखे जन्नतुल फिरदौस में जॻह ॾियणु फरमाए। तबान तसादड़ो हो पर अबे अम्मा जे अखियुनि जो ठारो अशफाक अहमद। और मशवरो इहो बि भाऊ त हाणे मां ॿिन्ही अशफाकनि खे घुरायां थो। हिकिड़ो अशफाक हैदर चाचड़ त ॿियो अशफाक संजराणी साहब उन पुट जे निस्बत सां अलहमदिल्ला उहो ॿई असांजा नंढड़ा मौजूदु आहिनि। कुझु शेर उन्हनि चया ऐं मूंखां बाद में अञा महफ़िल हलंदी। ईअं न थिए त बसि ठहियो ईअं न आहे। वो नौजवान भी आहिनि इंशाअल्लाह तव्हांखे ख़ुशि बि कंदा। शादीअ जे मौक़े ते बि थींदा घोट जी ॻाल्हि बि थींदी चाचनि मामनि जी ॻाल्हि बि थींदी। अलाह कंदो तव्हांजी दिलि बि ख़ुशि थींदी। बहरहाल मां पंहिंजे बिरादर उबैदुल्ला जे ख़ुशीअ जे मौक़े ते बिरादर ख़ालिद साहब जे शादीअ जे मौक़े ते अवां सां हाज़िर आहियां। अवां जे आॾो आहियां। अलाह खां दुआ थो कयां त अल्लाह ताला मूंखे बि सिहत कामिला हजला अता फरमाए। अल्लाह ताला मुझे पोरे के भी पांजे बारगाह में मंजूर ए मक़बूल करण फरमाए। घणो वक्त न वठंदुसि घणो वक्त उन्हनि नंढड़नि खे ॾींदुसि। शुरुआत कयां थो मां अल्लाह जे नाले सां। पुट नंढड़ो तव्हां ॻाल्हायो न थोरो ख़ामोश। मां मुख़्तसर घणा शेर न ॻाईंदुसि कोशिशि इहा थो कयां जल्दी। हिकिड़ो दफ़ो मुस्तफ़ा साईं जे मथां दुरूद शरीफ़ पढ़ो त महफ़िल बरकत वारी थिए। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आल मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम वाला आल इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद वाला आल मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम वाला आल इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। इमाम अल-अंबिया साईं फरमायो त जंहिं हिकिड़ो दफ़ो मूं ते दुरूद पढ़ियो अल्लाह उन जे मथां 10 दफ़ा रहमत नाज़िल फरमाए थो। बुज़ुर्गनि लिखियो आहे त जेको मुस्तफ़ा ते दुनिया में घणो दुरूद पढ़ंदो जन्नत में मुस्तफ़ा जे पाड़े में अल्लाह उनखे घर ॾींदो दुरूद जे बरकत सां। ईअं बि बुज़ुर्गनि लिखियो आहे त जेको मुस्तफ़ा ते दुनिया में घणो दुरूद पढ़ंदो उहो अल्लाह साईं खां का शइ घुरे ई न। अल्लाह दुरूद जे बरकत सां हुन जे दिलि जूं जाइज़ दुआऊं पाण ई क़बूल कंदो। हे पियो मुस्तफ़ा ते दुरूद पढ़े अल्लाह साईं पाण ई महिरबानी फरमाईंदो। ईअं बि बुज़ुर्गनि लिखियो आहे त जंहिं दुनिया में मुस्तफ़ा ते घणो दुरूद पढ़ियो कंहिं न कंहिं राति अल्लाह ताला उनखे ख्वाब में इमाम अल-अंबिया जी ज़ियारत कराईंदो। जंहिंखे मुस्तफ़ा जी ज़ियारत थिए उनजो सच आहे। इन में छो साईं जन फरमायो जंहिं मूंखे निंड में ॾिठो उन सच ॾिठो छो त शैतान मां मोहम्मद करीम जी सूरत ठाहे न सघंदो आहे। ॿियनि बुज़ुर्गनि जूं त सूरतूं करे ईंदो पर इमाम अल-अंबिया जी सूरत इन ते हराम न ठाहे सघे। तंहिंजे करे जेतिरो दुरूद घणो पढ़ंदव ओतिरी सआदत मिलंदी आहे। आम सिंधीअ में पाक आहे त उहा शादी कहिड़ी जंहिंमें दोल धमाम न हुजे ॻाइणु वॼाइणु न हुजे। उहा असांजा चङा भला नेक सालिया माण्हू पाण त बाज़ारि ते चवंदासीं असांजी शादी भली पर पोइ बि घरनि में वरी असांजो अदड़ियूं अमड़ियूं भेनरियूं उन्हनि खे रोके न सघंदा आहिनि। उहे माशाअल्लाह वॾे आवाज़ सां जो राज वारा पिया उन्हनि जो आवाज़ ॿुधनि उहे पियूं सेहरा ॻाईंदियूं। कुझु रिआयत खणी कजे भला पोइ अंदरि कमरे में वेही करे करनि ॿाहिरि त आवाज़ न अचे।
सो भी शेर भी अड़ा हुजन जेके अल्लाह रसूल जे ॻाल्हियुनि जे ख़िलाफ़ न हुजनि औरतुनि ते एॾी वॾी पाबंदी कोन्हे पर जेको ताड़ियुनि जो ज़िपट हुजे दोल जो वॾो आवाज़ हुजे ऐं अदड़ियुनि जो आवाज़ पियो राज ॿुधे इहो क़तअन जाइज़ कोन्हे हराम तंहिंजे करे जे ॿाहिरि असां कोशिशि था कयूं त असांजो नालो हुजे त ईअं घरनि ते बि पंहिंजी कोशिशि हुजे ॿियो त न अलाह से सभिनी खे हिफ़ाज़त में रखंदो अलाह ताला सभिनी जो मुहाफ़िज़ आहे अलाह ताला सभिनी खे तौफ़ीक़ ॾींदो मूंखे बि अलाह ताला 10 पुट ॾिना आहिनि 8 जी शादी कराई अथमि पर 8 पुटनि जे शादीअ ते कंहिं नंढड़े ॿारड़े मुंहिंजे कंहिं न्याणीअ कंहिं बि दॿो कोन वॼायो सेरो बि न दॿो बि न माना त इहो माण्हू मर्द ते मर्द जेकॾहिं थोरो कोशिशि कंदो त छो औरतूं कंदियूं बाक़ी जेकॾहिं उन्हनि खे खणी थोरो शौक़ड़ो हुजे त वरी कमिरो बंदि करे जीअं आवाज़ ॿाहिरिनि मर्दनि ते त न वञे वरी उहो सेरो अहिड़ो न हुजे मां हिकिड़े हंधि में शादीअ में चङा भला मायूं ॻाइनि पई वॾे आवाज़ सां त होरियां होरियां आंगण ते अचु प्यारा मथां जागी पवनि निंड वारा हाणे इहो सेरो त कोन्हे इहा त बेग़ैरती आहे तंहिंजे करे बहरहाल सेरो बि जेकॾहिं अलाह रसूल जी ॻाल्हि हुजे औरतूं पाण में वेही के मौलूद ॻाइनि अंदरि कमरे में आवाज़ ॿाहिरि न वञे त इजाज़त आहे खामखा एॾो उन ते पाबंदी कोन्हे अलाह खां दुआ थो कयां त अलाह ताला छल उन्हनि अदड़ियुनि भेनरुनि खे बि अहिड़ी तौफ़ीक़ अता फरमाईंदो बहरहाल सच पुछियो त शादी हुजे ग़मी हुजे उहा अलाह ऐं अलाह जे तरीक़े ते हुजे पोइ मज़ो शादी त ईअं ग़मी बि ईअं पर ग़मीअ महिल त पोइ असांजो मुंहुं लथल हुजे त अलाह जी मर्ज़ी बाक़ी ख़ुशीअ महिल वरी टपा ठेंग ॾियूं वरी पिया बेटा कंजरियूं घुरायूं ऐं वरी कंजर घुरायूं राग पिया करायूं ईअं न अल्लाह अल्लाह जे रसूल जी तारीफ़ कजे इहा शादी बरकत वारी आहे अलाह खां दुआ थो कयां त अलाह ताला सभिनी खे अहिड़े सुहिणे नमूने सां शादियुनि ऐं ग़मियुनि खे निभाइण जी तौफ़ीक़ अता फरमाए मां शुरूआत कयां त अलाह बाज़ार जे नाले सां थोरो तवजो मुझे आॾो ॿोल आया रब जे आॾो तूं बाज करे थो त लही सूर वञनि था तूं बाज करे थो त लही सूर वञनि था कम जे न हाथियणा त उहे कम बि थियनि था तूं बाज करे थो त लही सूर वञनि था तूं बाज करे थो त लही सूर वञनि था कम जे न हाथियणा त उहे कम बि थियनि था कम जे न हाथियणा त उहे कम बि थियनि था केॾो त तोखे सजदे करण मंझि मज़ो आ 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 दरवाज़ा तुंहिंजे क़ुर्ब जा अल्लाह खुलनि था दरवाज़ा तुंहिंजे क़ुर्ब जा अल्लाह खुलनि था कम जे न हाथियणा त उहे कम बि थियनि था तूं बाज करे थो त लही सूर वञनि था कम जे न हाथियणा त उहे कम बि थियनि था मूंखे न कॾहिं पंहिंजी रहमत खां जुदा कर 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 परवाह न आ मूं खां ॿिया मुंहिंजे मटनि था परवाह न आ मूं खां ॿिया मुंहिंजे मटनि था कम जे न हाथियणा त उहे कम बि थियनि था प्यादा प्यादा के थिया स्वार्थ के स्वार थिया प्यादा प्यादा के थिया स्वार्थ के स्वार थिया प्यादा हीरा बि कॾहिं धूड़ मिटीअ मंझि रुलनि था हीरा बि कॾहिं धूड़ मिटीअ मंझि रुलनि था
कम जे नहा थियणा त उहे कम बि थियनि था। मशहूर थियो सदके तुंहिंजे उलरो हफीज़ा, मशहूर थियो सदके तुंहिंजे उलरो हफीज़ा, तुंहिंजा थो लिखां हमद वॾा मान मिलनि था, तुंहिंजा थो पढ़ां हमद वॾा मान मिलनि था। कम जे नहा थियणा त उहे कम बि थियनि था। तूं बाझ करें थो त लही सूर वञनि था, कम जे नहा थियणा त उहे कम बि थियनि था।